लोह नाहे कंदो गद्दारी कंदो तू गद्दार आही गद्दार छो त मां चवंदो आहियां हर ॾोह कजे पर गद्दारी न कजे तू बुज़दिल आही बुज़दिल मां बुज़दिल न बहादुर आहियां मुंहिंजी बहादुरी जा चर्चा हर ॻोठ हर शहर हर सूबे में मशहूर आहिनि ऐं तव्हांखे बि ख़बर हूंदी त मां केतिरो बहादुर आहियां मुंहिंजा ई हथ हिकु भेरो खोले ॾिसो पोइ मां तव्हांखे ॿुधायां थो त मां केतिरो बहादुर आहियां बाक़ी ॿधल शींहं ते कुत्ता त भौंकदा आहिनि गद्दारी करो अॼु खां पोइ तुंहिंजो अन्न पाणी बंदि ऐं हिनखे ट्रांसपोर्ट में बंदि करे छॾियो बस मां त चवां थो हिनखे गोली हणी छॾिजे बस तूं रुगो मोकल ॾे हथ विझी साह कढी विझांसि छो त मां चवंदो आहियां हर ॾोह कजे पर गद्दारी न कजे मुझे घर में चढ़ी तो जुर्रत किए गया टोहिया है तू मुझे झलन के बावजूद भी तू केस में है बस खलास दिस आजाद मां सरकारी वकील आया मु अदालत में वो गलायो आ जको हक सच होयो वधिक अदालत जी मर्जी आए तोखे सजा जे या फांसी उन में मुझो कड़ो ॾो आहे कानून हो जेल नाहे ठाहियो जको आजाद के कैद करे तो मूसा दुश्मनी करे पर मौत के आवाज ॾिनो आहे मां आजाद आहियां आजाद दुश्मन के कंदो खलास आहियां चवाए तो मुझे घर मां निकरी वञ न तो पुलिस घुराए जेल मोकिले छॾींदो साईं तुझे दिमाग में हवा भरजी वई आहे ऐं उहा हवा मां तुंहिंजी हींअर ई कढां थो वो जेल ही नाहे ठहियो जेको आजाद के कैद करे सके मां आजाद आहियां दुश्मन के कंदो बर्बाद आहियां
मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधी थोरी ॻाल्हि सां नाराज़ थी हली आहे राजा मूं तोसां सचो प्यार कयो सनम तूं मुंहिंजी ऐं मां तुंहिंजो चवंदा आहिनि त प्यार में सभु जाइज़ आहे यारनि सां कहिड़ा राजा मूं तोसां सची मोहब्बत कई तूं चए तो जिस्म जा सौदा कर इहो तो लाइ थोरी ॻाल्हि आहे तूं मुंहिंजी आहीं ऐं मां तुंहिंजो आहियां चवंदा आहिनि त प्यार में सभु जाइज़ आहे यारनि सां कहिड़ा जेकॾहिं तूं इनकार थी करीं त तुंहिंजी मर्ज़ी तूं जेका हरकत कई आहे किरियल इंसान करी सके तो सुठो न जेकॾहिं तूं इनकार थी करीं त मां केरु थींदो आहियां तूं भलो न निकिते तुंहिंजी नियत में खलियल आहे मां सम्झी वई आहियां सनम इहे न आहे जीअं तूं सम्झी प्लीज़ हाणे छॾ असां न मूंखे अॼु खां पोइ तुंहिंजा मुंहिंजा रास्ता अलॻि आहिनि त पोइ ठीकु आहे मूंखे सभु रस्ता ईंदा आहिनि जेका शइ राजा खे पसंदि ईंदी आहे उनखे हर हालत में हासिलु कंदो आहे पोइ मोहबत सां थिए या ज़बरदस्ती सां केरु आहीं सामोद मां चवां थो सामोद लिकी वार तो करी बुज़दिल शींहं आहीं त ॿाहिरि अच मां चवां थो ॿाहिरि अच वॾो बुज़ुर्ग त तूं आहीं अहिड़ी ख़ूबसूरत हसीना सां ॾाढाई थो करी कया न खलास राजा सां दुश्मनी थो करी जीअं जिजाल करे थींदो ठाहे जीअं जिजाल मथे आसमान आहे हिकु हेठि ज़मीन आहे हिकु ऐं हिन ज़मीन ते हिकु चहिरो हसीन आहे हिकु उहा आहीं तूं बाक़ी खलास राजा पुट ही जख्म तोखे कंहिं ॾिनो आहे बाबा ही ज़ख़्म तव्हांजी तरफ़ खां इनाम मिलियो आहे इनाम तूं हुन बदबख्त जो नालो ॿुधाए हुनजे घर में कोहराम मचाए छॾींदासीं आज़ाद मुंहिंजे शिकार में खलल विझी मूंखे ज़ख़्मी कयो आहे बाबा साईं पार्टनर आज़ाद हाणे शराफ़त जो किताब पढ़ण लॻो आहे आज़ाद बहादुर ज़रूर आहे पर बेअकुल न आहे गलती ज़रूर तुंहिंजी हूंदी बाबा ग़लती हुन कमीणे कई आहे राजा सां टकराइण जी हाणे हुनखे मां टुकर टुकर करे छॾींदोमांसि टुकर टुकर नादान आहे नादान बस असां लाइ कहिड़ो हुकुम आहे कारो तो साथी वठी सैद सलमान खे उड़ाए छॾ वो असांजे पते का इनकार थो करे वञ गुड वेरी गुड
फुटे ना सलडी तेना मुंहिंजी ओ मां सिकती सजण लॻे न सलडी तेना राति फुटे ना सलडी तेना मुंहिंजी ओ मां सिकती सजण लॻे न सलडी तेना राति फुटे ना सलडी तेना तुझे जुल्फों के प्यारा माँ रात सारी तो तुम तो रहा तुझे जुल्फों के प्यारा माँ रात सारी तो तुम तो रहा तुम दे ये दिल थके न सलडी तेना राति फुटे ना सलडी तेना मुंहिंजी ओ मां सिकती सजण लॻे न सलडी तेना राति फुटे ना सलडी तेना अॼु ललित जी ज़रूरत आहे ॾिसणी बसि तुंहिंजी सूरत आहे अॼु ललित जी ज़रूरत आहे ॾिसणी बसि तुंहिंजी सूरत आहे दिल में बाक़ी अरमान को रहे न सलडी तेना राति फुटे ना सलडी तेना मुंहिंजी ओ मां सिकती सजण लॻे न सलडी तेना राति फुटे ना सलडी तेना नौ फेरे ॾींहं जो तारो बशीर हुजे पियो आधारो नौ फेरे ॾींहं जो तारो बशीर हुजे पियो आधारो बसि तूं ई हुजे ॿियो कुझु मूंखे खपे न सलडी तेना राति फुटे ना सलडी तेना राति फुटे ना सलडी तेना मुंहिंजी ओ मां सिकती सजण लॻे न सलडी तेना राति फुटे ना सलडी तेना मुंहिंजी ओ मां सिकती सजण लॻे न सलडी तेना राति फुटे ना अरे तू एॾो दादागिर आहीं जो सरियाम खून थो करी अॼु मां तोखे अहिड़ो सबक़ ॾींदुसि जो तूं यादि कंदे सूबेदार सरवर खे यादि कंदे
मार सूबेदार मार, जेतिरो मारणो अथई मार, छो त मां आहियां आज़ाद, दुश्मन खे कंदो हां बर्बाद बर्बाद। अरे बर्बाद अॼु मां तोखे कंदुसि, मां सोची सम्झा टुकड़ा टुकड़ा करे कुत्तनि खे ॾींदुसि, कुत्तनि खे। सूबेदार साहब, आजाद जी जमानत जा कागज़ात। कोठे वाली छोकरी पंहिंजो कोठो घेरी यार खे आज़ाद कराने। सूबेदार साहब, वॾो नाम आहे तोखे पंहिंजी वर्दी ते। हिकु दफ़ो असांजे कोठे ते अची ॾिस तेरियूं कई वर्दियूं तोखे टंगियल नज़र ईंदियूं। सिपाही आज़ाद खे वठी आ। सब तो ठीक ठाक है, तोखे ॾाढो ज़ामून कुटियो आहे। हल मां तुंहिंजे ज़ख़्मनि ते प्यार जो मरहम लॻायां। हल वठी वञ पंहिंजे यार खे, हिनखे सम्झाइसि त इहा बदमाशी बंदि करे, न त हिन दुनिया मां आज़ाद करे छॾींदोमांसि। मां आज़ाद आहियां आज़ाद, दुश्मन खे कंदो हां बर्बाद। खलास। आसमान आहे हिक, हेठ ज़मीन आहे हिक, इन ज़मीन ते चेहरो आहे हिक, उहा आहीं तूं। बस खलास। परेशान मां आहियां, सुकून मुंहिंजो फिटल आहे, हर तरफ़ तूं नज़र थी अची, मुंहिंजे नेणनि जी निंड फिटल आहे, हिन कमबख़्त दिल खे की पलियां। तूं खूनी आहीं खूनी, हवस परस्त आहीं तूं। वठ पंहिंजी हवस पूरी कर। बस मां हवस परस्त न आहियां, जीअं तूं सोची थी ईअं न आहे। जिंदगी में पहिरियों भेरो तोखे चाहियो आहे ऐं तोखे ई चाहंदो रहंदुसि। छा मां इंसान न आहियां? मुंहिंजे सीने में दिलि न आहे? छा मूंखे प्यार करण जो को हक़ न आहे? हक़ हक़दारनि खे मिलंदो आहे, ज़ालिमनि खे न। मां हर उहा शइ छॾे ॾींदुसि जेका तोखे पसंदि न हूंदी। सिर्फ़ु तूं मूंखे ग़लति न सम्झ, मां तुंहिंजे ख़ातिर हर शइ छॾे ॾींदुसि। पहिरियां इंसान थी, पोइ मोहबत कर। अॼु खां पोइ तुंहिंजे ख़ातिर सभु कुझु खलास। सुठो कई पार्टनर, सुठो कई। अहिड़े गद्दार खे मरण ई बहितर आहे। गद्दारी कई जो हसन गद्दार।
मूंखे कंहिंसां प्यार थी वियो आहे बिजली। कंहिंसां? आहे हिकु हसीन, छात अखियूं अथसि, छात कद बुत ऐं चहिरो अथसि। मालिक साईं हुनखे वेही ठाहियो आहे। केरु आहे उहा ख़ुशनसीब? उनजो नालो छा आहे? बिजली, मूंखे सनम सां मोहबत थी आहे बिजली, मोहबत। ये नथो थी सघे, ये नथो थी सघे। बिजली छोकी वही छा थियो आहे? बिजली छा थियो आहे? हीरा मां थी पंहिंजे नसीबत ते मुझे मोहब्बत कई, उन मुझसे मोहब्बत न कई, उनखे मेरे सां मोहब्बत कई। अला बिजली पंहिंजा ये कीमती गोड़ा न हार। हूअं बि असांजे कोठे ते रहण वारनि जे नसीब में मोहब्बत किथे लिखियल आहे राणी? हाँ तो सही पई चवी। असां कोठे ते रहण वारनि जे नसीब में मोहब्बत नाहे हूंदी मोहब्बत। चाचा भूख लगी है, माने दे। हल रे, कोने मानी, हल चल जाम वञ। चाहे चोरा चाचा है कि मानी लगा मारे न लगा। छा चुरायो थी तुंहिंजो? शर्म कोन थो अचई? मासूम ॿार खे मानी जे करे मारी थो? मां चवां थो हलियो वञ हितां, न कंदो साईं खलास। नालो छा अथई? का खबर नाहे। पीउ ऐं माउ जो पतो? का खबर नाहे। घर? बेघर आहियां। यानी तूं बि मूं वांगुरु यतीम आहीं? आज़ाद, हे केरु आहे? हीउ बि असां वांगुरु यतीम आहे। अॼु खां वठी हीउ बि असां सां गॾु रहंदो। जो छवने मुझो प्यार है।
मां उनखे तबाह बर्बाद करे छॾींदुसि। जेको मुंहिंजो यार मूंखां छिने मां उनजो घर उजाड़े छॾींदुसि। थधो थी कंट्रोल कर। मां तोसां मज़ाक पई करियां। मज़ाक भली कर, तुंहिंजो मज़ाक अखियुनि ते, पर धार जी ॻाल्हि न कर। मां मरी वेंदुसि। माय डियर सोहेल खान, भली करे आया। ॾाढो पको थी वई वकील साहब, असां वटि अचण ई छॾे ॾिनो। छा कयां सोहेल खान, सरकारी वकील आहियां, घर खां कोर्ट, कोर्ट खां घर। ज़िंदगी बसि ईअं ई पई गुज़रे। सॼी ज़िंदगी सरकार जे बारे में सोचियो अथई, असांजे बारे में थोरो सोचियो। हा हा जय, तुंहिंजे पुट आकाश पढ़ाई पूरी कई आहे? हा हा, मुंहिंजो पुटु माशाल्लाह हाणे डॉक्टर थियण वारो आहे। मां चाहियां थो त हुनजी शादी करायां। ऐं तव्हां मूंसां वाइदो कयो, यादि कयो। मूंखे पंहिंजो वाइदो यादि आहे, पर पहिरियां तूं आकाश खे घुराए, तो सनम ऐं आकाश हिक ॿिए सां मिलनि, त पोइ मां शादी जी तारीख़ ॾींदुसि। वकील साहब तुंहिंजी वॾी वॾी महिरबानी। मां आकाश खे तुला ज़रूरु। टाइम पास अच्छा खाधो अथई, तुंहिंजो वज़न वधी वियो आहे। पर हिकिड़ी ॻाल्हि आहे, मूंखे तुंहिंजा ही वार नथा वणनि। तुंहिंजी हर ॻाल्हि मुंहिंजी अखियुनि ते, पर मूंसां बेवफ़ाई न कजांइ, मां मरी वेंदुसि। मरण तुंहिंजा दुश्मन, तूं छो मरंदे? कुर्बती कया केॾा ग़रीब ते तो जहिड़ो दिलदारा मुंहिंजो यारा ॿियो छा खपे। तो जहिड़ो दिलदारा मुंहिंजो यारा ॿियो छा खपे। नाज़ा मूंखे पंहिंजे नसीब ते कुर्बती कया केॾा ग़रीब ते तो जहिड़ो दिलदारा मुंहिंजो यारा ॿियो छा खपे। तो जहिड़ो दिलदारा मुंहिंजो यारा ॿियो छा खपे। छो कढां मां कान कंहिंजी छो
खपे नाज़ा मूंखे पंहिंजे नसीब ते कुर्बती कया केॾा ग़रीब ते तो जहिड़ो दिलदारा मुंहिंजो यारा ॿियो छा खपे तो जहिड़ो दिलदारा मुंहिंजो यारा ॿियो छा खपे तुंहिंजो मूंसां सहकारा दिलदारा ॿियो छा खपे नाज़ा मूंखे पंहिंजे नसीब ते कुर्बती कया केॾा ग़रीब ते तो जहिड़ो दिलदारा मुंहिंजो यारा ॿियो छा खपे तो जहिड़ो दिलदारा मुंहिंजो यारा ॿियो छा खपे नौजवान कह रहा है वेलकम आकाश वेलकम मां गुंडनि सां हथ नथा मिलाइजो आकाश वॾनि जो अदब कर नो प्रॉब्लम सेठ सोहेल खान नौजवान आ नहीं रखता पाणे समझी वेंदो बाबा जानी मूंखे गुंडनि वटि छो वठी आया आहियो मां पाप जी कमाई ऐं पापियुनि ते लानत कंदो आहियां बदतमीज़ मां तोखे पढ़ाए लिखाए हिन जे करे जवान कयो तूं मुंहिंजे दोस्तनि जी बेइज़ती कई बाबा जानी मूंखे इहा ख़बर हुजे हा त तव्हां मूंखे पढ़ाए लिखाए को वॾो गुंडो कंदो त मां हरगिज़ न पढ़ां हा नादान तोखे ख़बर आहे भला कपिड़ा भली गाॾी ऐं नौकरनि जी दस्तूर हर को सलाम थो करे हिकिड़ी मज़दूरी कंदे न के ठिकाने दी बि कोन इज़त ऐं ज़िलत ख़ुदा जे हथ में आहे मूंखे अहिड़ी इज़त ऐं अच्छी पोशाक न घुर्जे बाबा जंहिंमें ग़रीब ऐं मासूमनि जो रत शामिल हुजे हराम जी कमाई खाइण वारनि ते रब जी लानत आहे बाबा साईं ख़ामोश मां चवां थो हितां हलियो वञ न त ज़िंदगी आज़ाब पिणा चढ़ींदो साईं वञा थो बाबा साईं वञा थो तुंहिंजी दौलत ऐं तुंहिंजा दोस्त तोखे मुबारक हुजनि आंधी बणजी इन आकाश खे रस्ते ते ख़तम करे छॾियो न न आकाश तूं उठ जा दादा न मारा मुझे माफ कर न सेठ सोहेल आदल जो फ़ैसिलो कॾहिं बि तब्दील नाहे थींदो हिकिड़े इहा ॻाल्हि आहे तूं चाहे संग दिल पत्थर छो थी न सलाम न दुआ छो 4 ॾींहं गॾु खाधो पीतो आहे केरु आहीं तूं मां तोखे सुञाणा ई कोन थी हल क़िस्मत 4 ॾींहं आज़ाद प्यार ॾिनई सालनि जी मोहबत खे विसारे छॾी हू खूनी आहे मगर बदनीयत न आहे तो वांगुर हू हाणे बदिलजी वियो आहे छा हू खूनी मूंखां सुठो आहे
प्यार पत्थर के भी मेण करे सके तो, पर शैतान ते असर कोन कंदो आ। वाह, खूनी जानवर के तुंहिंजो प्यार बदलाए सके तो? वाह। रिलैक्स, कंट्रोल कर पाणते। वरी सागियो जोश तो करी ना। तोखे कुछ चई तो कोन न? न, मुखे कुछ कोन चेस। चयम से हलियो वनी ता तो वियो लियो। वालेकुम सलाम। तव्हांजी तारीफ़? तारीफ़ न खुदा जी आहे। सेठ तव्हां खे सभु बीठा आहियो। मां आकाश आहियां, सेठ सुहेल जो। वेलकम वेलकम माय सन, वेलकम। डी सनम, बाहर अच ॾिस त केरु आयो आहे। यू आकाश? यो सनम। आकाश, मूंखे थोरो ऑफिस वञिणो आहे, तूं वेही नाश्तो कर। पर ॻाल्हि ॿुध, 2-3 ॾींहं ते तोखे रहणो आहे। जी ठीकु आहे? वेही था कर। सनम, हाणे त मां हिते ई रहंदुसि, पंहिंजे बचपन जे साथी। चलो तव्हीं वियो, मां नाश्तो खणी थी अचां। न न न न, मां फुलायो। सनम, मूंखे इहा ॻाल्हि सम्झ में नथी अचे त मां पंहिंजनि खां परे कीअं था रहियां। मां हर पल हर घड़ी तुंहिंजी यादनि में गुज़ारियो। सच पुछी तव्हांखे ॾिसी मूंखे सुकून मिलियो आहे। ये सुकून ही ते इंसान जी जिंदगी बर्बाद कंदो आहे। माण्हू सोचींदो हिकिड़ी ॻाल्हि आहे ऐं थी ॿी वेंदी आहे। इहो कुदरत जा कानून आहिनि। सनम, मां वॾो ख़ुशनसीब आहियां। कुदरत वारे खां जेकी दुआ घुरी, यकीन कयो उहा पूरी थी वई। सनम, हिकु ॻाल्हि चवां? हा चओ। गलती चए त बार खां न सनम, हिकु महिमान ऐं बचपन जो साथी, छा तूं मुंहिंजो बि चयो न मुंहिंजो? ठीकु आहे, पर जल्दी मोटणो आहे। अचो। कागज कलम